की लो रे आँय सिरसिराबै छै जैकेट नहि रहो घरोमे पिन्हे नहि पारै छै आ जूता की होलो रे तो भुला गेलो पप्पा पिछले साल देले रहो जूता किनी के जूता भांगी गेलै जूता नबका किनी के देबहो तबे ने पिन्हबै अच्छा ठीक छै बेटा टेंशन नहि ले बाहर जयबो ने 2-3 दिन कमेबो तुरते पैसा भेजी देबो तो बेटा ले लिहें जूता ठीक। तो हर बार यही ना कहे छो दै छो नहीं है कि नहीं कुछ। अरे चिलर मारा सबर राख न रे, हमे कहै ने छियो आबरी जयबे ने कमबै लए तोरा किनी के देबो जैकेट जूता मोजा सब चीज ले लिहें समझल ने। जितेंद्र भाई छो हौ? हाँ हाँ छियै छियै, आबो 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 बैठो बैठो तो बेटा तनटा बैठो। हाँ बोलो तो। ओ बगल में लेले छियै ठेकेदारी, 5-7 गो लेबर भए गेल छै, एक आध गो लेबर कम छै, तो जेबहो तऽ बोलो। हैं? काम खोजतौ रहियै, लागल हम चलले अयलै, बढ़िएँ रहतै बाहर चलि जेबै, पैसो कौड़ीके बहुत दिक्कत छै। आ छड़बाके जैकेट आखिर जूता किनी कऽ देना ने छै। हाँ हाँ भैया हाँ हाँ चललो जेबै, बिल्कुल चललो जेबै। वैसे भी हम काम खोजतौ रहियै, पैसा कौड़ीके बहुत दिक्कत छै। आ वैसे महीना कते देबहो? हे देखो खाना पीना खिला के 10,000 टका महीना दे देबहन, काम छै हल्के। हाँ हाँ काम हल्के छै आ 10,000 टका महीना मिलै छै, की दिक्कत छै, चललो जेबै, बिल्कुल चललो जेबै। अच्छा ई कह रही हूँ कुछ एडवांस उडवांस दे देतियो तब ने। हाँ हाँ हला 500 रुपया ठीक ने, हमर लेबर पूरा भए गेलै, परसू हाँ। चलै के छै। हाँ हाँ ठीक छै, हम बिल्कुल चलै एकदम छियौ। चली देबै, ठीक हम छै, चलै जा। छियौ। हाँ हाँ जा। भगवान लागे रहे सुनै रहे, तुरते आबि गेलै 500 टका, देखलै? लेबर तऽ भइए गेलै, एगो दूगो कम छै, जा छी ने देखबै कोनो लेबर मिली जाय। हाय ने जितेंद्र भाई के देखै छियै, पूछै छी। हाँ जितेंद्र भाई की हाल? हैं? हाँ हाँ ठीक छै, बेजोड़ छै। आब आब बैठो, अरे उठ रे बैठे दे। कोई आबै छै हरदम हरदम हमरे उठा दै छो, तो नहीं उठा सकै छो। केहनो बच्चा छै रे। नहीं नहीं तो बैठ, तो बैठ, तो नहीं उठियो, हमे उठी जाइ छियै, तो कथी लए उठबै? तो बैठ, बैठो भाईजी, बैठो बैठो बैठो। हाँ कहो तब की कहै रहो? तो तऽ जानते छो हम कते दिन से ठेकेदारी करै छियै। हाँ हाँ ओ जानै गाँवके छी। लेबर सब लग जाइ छियै, ओहि लिए सोचलियै हन कि अगर तोरो देखलियो नहि जा तऽ कहलियै कि अगर जैते जितेंद्र भाई तऽ ओकरो नेने जेबै। हमे तो ओकरो गछी लेले छियै, एकरामे केना जइयै? अब अच्छा ई बतबो पैसा कते देबो? देखो जे सबके दै छियै ने वएह तोरो देबहन, 25,000 टका के महीना देबहन खिला पिला के। 25,000 टका? वएह तऽ 10,000 कहलकै, 25,000 लागै छै आइ लक्ष्मी मेहरबान होलो छै। 25,000 टका हमरे अतिया फ्रॉड बुझबै छै। अब ई कह रही हूँ कि कुछ एडवांसो देबहो? हाँ हाँ ले ने 5,000 रुपया एडवांस दै छियौ। डन छो? हाँ हाँ हाँ। तऽ ठीक छै, हम तब चलै छियौ। हाँ हाँ ठीक छै, ठीक छै। तऽ कल लेबर जैते हमरो? हाँ हाँ काल्हे चली जेबै, एकदम तो टेंशन ठीक नहीं ला, छै, ठीक बिल्कुल, छै, हाँ। चलियो, ठीक छै, काल्हे चली जेबै। बैठले बैठल 5,000 टका चलि एलै। एगो बात कहियो पप्पा? हाँ हाँ बोल न रे, की बोल भाई? आबे आबे तोरा सब प्रॉब्लम दूर कर देबो हमे, बोल की बोल भाई? जानै छौ पप्पा कते लोग जिनकरो हवा रहै छै नु नहीं चली दै छै। की मतलब छौ तोरो रे? मतलब कि सर कुदा भर कुदा साथ साथ पोथियो भी कुदा। तो की बोले छै रे, हमरा कुछ समझ नहीं आबि रहलो छै। चिलर मारा कहीं का सर कुदा भर को क्यों कौन चीज कहल चाहे छै तो? नहीं समझलो, आब तोरा ठेठी में समझाबै छियो। जौन इंसान के बात के वैल्यू नहीं रहे छै, वो आदमी के पप्पा कोई नहीं इज्जत रहे छै। अगर बाहरे जानो छौ पप्पा, कोनो एगो ठेकेदार में जाहो पप्पा। ढेर पैसा के लोभ में नहीं रहो, नहीं तो बुरी जबो। हाँ बेटा, सहिए कहै छी। कोनो एकहे ठेकेदारमे जेबै, ढेर पैसाके लोभ करबै, पता नहि वहाँ जाके वहाँ कोन काम करबेतै, नहि करबेतै। कम पैसा कमेबै लेकिन बढ़िआँसँ कमेबै। जाइ छियै, एकरो पैसा वापस करि दै छियै, समझल ने? ठीक। लोभे में जौन जा छै, जादे लोभ नहि छै करे के।